आपणेरो सारू काई करे, अतरीज वाते दी वातेरो भजन छ। हा वा। से आपण परिस्थिती करेशी। वा वा। तो हॅलो, परशुराम महाराज येरो सुद्धा या ठिकाणी सत्कार करे माय संजय भाऊ यांनी विनंती करू छु। तो धन्यवाद छ भाईयो। हा। कारण ज्यादा वेळ न लेतो हो। वा वा। ये तांडे माईर तो संपूर्ण लोक बेटे छ, बाहेर गामेती आये जको पई पामण। हा, हा। आणि आता बेटे जको माता पिता। वा। समय थोडा दुःखेरो छ। छ, छ। कारण का? हा वा। जल्दी बापेर छाया। हा, हा। बाल बच्चार उपरती निकळगी। निकळगी। कतरा दन ते रे, पण आपणे मने हातेरो काई रच विला। हा, काई छेई बापू। ओन के मेले, आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चाले नाके लागो. आपणो काई चालेवाळो छेई, कारण बापू आपणेन छोड देन चलो गो। चले गो। ये ठिकाणी ऊपर महाराज लोक कीर्तन करगे। हा। हाई जागा। वा, वा। पवित्र करगे। हा, हा। आणि पवित्र भूमीर ऊपर। वा, वा। आबे लका हमार बोले जको हरिभक्त परायण गणेश महाराज, देवीदास महाराज। हा, वा। वसोज हमारो परोटीरो अभय महाराज। हा, वा। सुंदर असे विचार मांडे करतानी थोडेसे एक 15 ते 20 मिनिटारो कार्यक्रम करतानी, हा, अंगेर कार्यक्रमेन सुरुवात करेचो वरो असो ज्यादा वेळ छेई, कारण सेवालाल भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। ज्वालामुखी आदिमा शिवशक्ती भवानी की जय। देव तुले वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य भोजासिंग महाराज की जय। राम जोडी लागे कडी दियो ना खाए बिना लागेनी गोरे राम। राम जोडी लागे कडी दियो ना खाए बिना लागेनी गोरे राम। राम जोडी लागत रे कडी दियो ना खाए बिना लागेनी गोरे राम। राम जोडी लागत कडी दियो ना खाए बिना लागेनी गोरे राम। ए जडी खादो तो हनुमान भाई। ए बाबा। वसो वीर जगे माई छेई। पचकेन दकाळेन आयो दियो ना। खाए बिना लागेनी गोरे राम। राम जोडी लागत कडी दियो ना रे। खाए बिना लागेनी गोरे राम। जडी खादो हनुमान भाई। ए बाबा। Hello, hello. वा, वा, वा। अरे दियो ना खाए बिना लागेनी गोरे राम। राम जोडी लागत कडी दियो ना रे। खाए बिना लागेनी गोरे राम। टाइम थोडाच विला। हा, सनाना पिरी महाराज। टाइम थोडाच। हावा। घणदुरेती अभय महाराज आमेर जाती मूर्ती काई आपणे सारू कोनी बेटी। हावनी। आपण काही कार्यक्रम करन डगर गे। अभयजी किदो छ। हावा। पण एक हिरा निवडून काढच। हा, हा। केरतरी मुखे माईती काहीतरी शब्द सांभळेर मळच। वा, वा। कारण आज शब्द असो सांभळेर मळेवाळो छ। हावा। आपण 13वी कररे छा। हा, हा। 14वी कररे छा। हावा। का कररे छा? कारण काई छ? आजच भला आवडा भला मंडप घालेरो। हावा। लाखो रुपया खर्च करेरो। करेरो। मनक्या आये जको आये, चलो गो। हावा। असे कई चले गे। चले गे। पण लार उरगे जरो ठेवा काई करेर छ? हा, हा, हा। भेना स्वयंपाक करनाके, खालदे पिलदे से हेगो। वेगो। घर जान सो जायरो। हाई काई करेर छ हाई? असो महाराज बलायरो, कीर्तन करेरो ओर कारणच काई छ? हा, हा, हा। कारण ओर सारू भजन छ। वा। राम जोडी लागत कडी दियो ना। राम जोडी लागत रे कडी दियो ना। ए, तरसेन पाणी परायो। वा, वा। भूकेन बाटी खरायो। वा, वा, वा। नित्य नेमा खरा नदी वारो दियो ना खाए बिना लागेनी गोरे राम। प्यासेन पाणी परायो। परायो। भूकेन बाटी खरायो। हा, हा। जगेरी निरोप लीधो दीवाना, खाए बिना लागेनी गोळी, हाई जडी खादो हनुमान भाई। वा, वा। वसो वीर जगेर माई छेनी। छे। आजी जडी कुण खादो? हा। जडी खादी ऊ शबरी बाई। प्रभु रामेन गरब लाई। वा, वा। नित्य नेम हरी नाम लीधो। राम जडी लागे। ओन के मेले तर ह्याच देही ह्याच डोळा. पहा मुक्तीचा सोहळा. अरे मुक्तीरो सोहळा देखे सारू आपण सा मनक्यारो जन्म एकच बार मळो छ, बार बार छेनी। छेनी। आपण कैक पुराण गाया। हावा। कैक स्तुती करिया। वा, वा। पण स्तुती करेर आंग पुण्याई केर हऊ देखा। हा, बराबर। ओन के मेले छ, आपुलिया हिता जो ऐसे जागता. धन्य माता पिता तयाचिया, के लागो। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. त्याचा हरी एक वाटे देवा. अरे ये बापूर पुण्याई काई ठालपाल हेरी कोनी। हा, हा। येरला रामसिंग बापूर पुण्याई छ करन हाई बापू जन्मेन आयो। वा, वा। बराबर महाराज। अरे शून्य माईती राजा असो बोलो निर्माण वेनी। हा, हा, हा। आताच हमारे कनेरो शेजारी हमारो नारायण जाधव हमारो भेनोई। हवा। शून्य माईती राज्य निर्माण किदो, शून्य माईती राज्य। वा, वा, वा। ओन वाटरो हे म किदो। कोनी। आपण कोनी किदे हे। हा, हा, हा। मागले ते परिहार पुढे नाहीशी न. झालियाती दर्शन एक वेळा, के लागो। कारण ओन याडी आणि बापेर जोड लागच। हवा। जेर घर याडी बाप कोक आच जन्मो हो। वा। सेवालाल महाराजेर याडी आच रे। हा। धर्मणी याडी येर कोक आचो रे। वा रे वा। कारण ओर उदरेन। हा, संत श्री सेवालाल बापू। सेवालाल महाराज जन्मेन आये हो। हवा। ये याडीर बी कोक आच रे करण दिगंबर भेनोई। हा, जन्मेन आये हो। जन्मेन आये हो। वा। करण दी बेटा। हा। तीन बेटी। सुंदर असो परिवार। सुंदर असो परिवार लार छोड देन गो, मरगो। हा। पण लार कीर्तीरो ठेवा मेलगो, कीर्तीरो ठेवा। मेले। कारण याडी आणि बापेरो पुण्येर पावती लागी ना आवडा इमारत बंधाई। हा। ओन के मेले छ, संत चरणी रज. हा, राज. लागताची सहज. हा, हा, वासनेचे बीज जळून जावे. आणि केर तरी संतेर चरणे लागताणी हा। वासनारो बीज बळगो। वा, वा। कारण तेरवी हच ओर, पुण्याई हच ओर, बालबच्चा आचे निकळच, योग्य निकळच, माया रच, ममता रच। हा। कारण ओरे लार विचार रच, ओरे लार विचार। रागे। कारण के मेले छ, शेवटची पाळी मनुष्य एक जन्म, न चुकलिया वर्मा फेरा पडे, के लागो। अरे मनक्यारो जन्म छ एक बार मळो छ, जाणूच लागच, जाणूच लागे। कारण मनक्यार ऊपर, तेरवीर ऊपर एक भजन बोलूचू, कार्यक्रम थांबवूचू। हा। ये तारे सारू छ देश मनक्या बर उजाडी दे। ये तारे सारू छ देश मनक्या बर उजाडी रे सारा। ए भिया, हाय तारे सारू छ देश मनक्या बर उजाडी रे सारा। हाय तारे सारू छ देश मनक्या बर उजाडी रे सारा। एक बार मळगो जलम, पुण्य ध्याई करो रे चालन। वा, वा, वा। दहेगामेरी मुरती ना तोड मनक्या बर उजाडी रे सारा। आई तारे सारू छ देश मनक्या बर उजाडी रे सारा। ए मनक्या, काई बोल्या आपण, हावा। काई चाल्या आपण, हा, हा। हाई तारे सारू छ देश मनक्या। बडी हुशारीती रे। यम हुशारी लागच रे। हा। यम हुशारी लागच। हा। गंडी गोलारो काम आत छेनी। दया मूर्ती भावना ठेवनी। वा, वा। ध्यान बुद्धी माते माईले मनक्या बर उजाडी रे सारा। आई तारे सारू छ देश मनक्या बर उजाडी रे सारा। येन गरुड पुराण के मेलो छे। हा। गरुड पुराण येन कच, ये मनक्यान जायेन के लागो 365 दन लागच। लागच। येन जायेन 365 दन लागच अन पाप आणि पुण्येर दी तराजू रच। हवा। पाप आणि पुण्येर पालडा दी र छ। दी र छ। ये मनक्यार लार कतराक पुण्य छ। हा, हा। अन कतराक पापेरो तोल करेवाळो यम आणि चित्रगुप्त दी र छ। र छ। अब यमेर हातेम काई रच बा चित्रगुप्तेन पुछेवाळो हो। हा वा। काड पान काई छ? काई छ? अरे डिगा भियार लार काई छ, डिगा भियार यम के दिनो। हा, हा। चित्रगुप्त के लागो। वा। महाराज के लागो, येर लार घणो पुण्य मोटो छ, पण कुणसी वाटेन जायची? हा। वाट कुणस पकडे छ, करन भजन छ। हा। हाई तारे सारू छ देश मनक्या बडे हुशारी ती रे तारा। हाई तारे सारू छ देश मनक्या बडे हुशारी ती रे सारा। ए लोभ माया ममतारो खेळ। वत तारो मारो थर मेळ। बोल, बोल, बोल। मेळे माईती डोरा लगाओ। मनक्या बडे हुशारी ती रे सारा। हाई तारे सारू छ देश। मनक्या बडे हुशारी ती रे सारा। येन कमे लोभ माया ममतारो खेळ। हा। येरो दोयरो लगाड रे मेळ। हा। मेळे माईती गाठ छोड मनक्या बडे हुशारी ती रे। वा, वा। फक्त हुशारी काम दच भेना काई। हा। अडाणी मनक्यारो देश। ओर घर आव वनवास। वा, वा। कुण घडायो पिढीरो नेम मनक्या बडे हुशारी ती रे सारा। हाई तारे सारू छ देश मनक्या बडे हुशारी ती रे सारा। आता अनाडीरो खेळ छेनी। हा, हा। आता डोकेबाज मनक्यारो खेळ छ। वा, वा, वा। डोकेबाज मनक्या हेतो कर आवडी भली फॅक्टरी हुबरत छ। हा। डोकेबाज मनक्या एक गोरमाटी बंजारा समाजेर कोरीकोर वर लारत छ। छ रे बाप छ। छ का छ? हा बा। हाई खेळ वोरे हातेरो छ, हाई खेळ वोरे हातेरो छ। करन बालबच्चा केरे छ। काई कच? करन ये तांडेवाळ केरे छ। हा बा। करन ये आई जको जनता केरे छ। हा। काई केरे छ डिगा भियान? हा। घरदार छोडगो भुलाडी सेन पडगो। मारो नायका बेसगो खेते मैदान। वा, वा। मारो हरी रे घरेरी चलेगी रे। ए घरदार छोडगो भुलाडी सेन पडगो। मारो नायका बेसगो खेते मैदान। ए मारो नायका घरेरी चलेगी रे। हानु कुण केरे छ? कुण केरे छ? कुण कच? ये लोक बेटे जको केरे छ, आखीर माई आसू आत रोरो छ रे। हा बा। कसे सारू रोवच? हा, हा। घरदार छोडगो भुलाडी सेन पडगो। बेसागो खेते माई जान। मारो नायका घरेरी चलेगी रे। ये कुणसी वाटेन देखू नायक तोन। घरे आंग बेसगे कोई सगा सेण। वा, वा, वा। आबा कत देखू रे तोन। ए घरदार छोडगो भुलाडी सेन पडगो। हा, हा। गो खेते मैदान। मारो नायक घरेरी चलेगी रे। ए दया वेती ती, माया रेती ती। ए गोर गरीबेरी कैवारी हेती। वा, वा, वा। हाई आत्मा चलेगी रे या। ए घरदार छोडगो भुलाडी सेन पडगो। हा, मारो नायका बेसागो खेते मैदान। मारो बापू रे घरेरी चलेगी रे। ए घरेर शान कोनी चलेगी। हा। ये मळाकुळी नगरीर शान चलेगी। चलेगी। असो शिल्पकार पुन्हा होने छेई। छेई बापू, छेई। असो जीवनेर माई येरो देखताणी। हावा। ये शिल्पकारे देखताणी कोरी कर वात शिके। हा। मशीन हाई केनी मालम कोनी रे, भाटा कूं काटणू लागच। वा, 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 वा। भाटा कतेती लावणू लागच। हावा। असो दिमाग काई तू चलायो। ए पंडित शास्त्रीरो नेम कत लायो। वा, वा। अब कत देखू रे तोन जा। धरा, धरा, सोडा गो, बुलाडी सेना पडा गो। या बा मेरा गो के दे बजा। मारो नायक घरेरी चाले गिरा। करण ह्याच देह ह्याच डोळा। हा, पहावा मुक्तीचा सोहळा। मुक्तीरो सोहळा देखे सारू तम हम आये छा। वा, वा। हाई पुन्हा वेळ छेनी, हाई पुन्हा वेळ छेनी। कारण तमनेन हमनेन सगळा सणेन एक भजन लुचू। हा। का केर छ, तमनेन हमनेन बेसेर जागा छ। हा। कारण आजच वेळा छ। हा। आज वेळा मळी छ, याओ सजन रे, घडी भर बोलू बाजे नारा। आज वेळा मळी छ, याओ सजन रे, घडी भर बोलू बाजे नारा। ए संत संगत मार्गेरी गती। बोल, बोल। कर्मत जीवेरी फजिती। वा, वा, वा। नेम घरी लगाताणी बोलो सजन रे, घडी भर बोलो बाजे नारा। आज वेळा मळी छ। आयो सजन रे, घडी भर बोलो बाजे नारा। हो। संत संगतेरी लगार गती। हा। मतभेद जीवेरी फजिती। वा, वा, वा। आत्मा देहेरी जोड लगारे, घडी भरो करो भजन, घडी भरो करो भजन। जना हमारो देवीदास महाराज केरतो, अन्न जर खादे, हावा। सेज अन्न खावच। खावच। अन्नेर बाई फरक असो रच। हावा। अन्न हाई तो पूर्ण ब्रह्म छ। बराबर। अन्नेन काई दोष छेई। छेनी। अरे तेरवीर माई अतरा भारी लोक जे बलावा छा। हा। जना काई शुकमुनी आता खादो, शीत खादो, स्वर्गेर माई घंटा वाजेन लगो। हावा। वसेच प्रकारे ये जे जीवनेर माई, ये पगेर माई, ये पगेर ऊपर कुण शुकमुनी छ को? वा, वा। आणि कुणसो मनक्या हा, काई छ को? भाग्यवान छ को? हावा। आणि ये बापूरो कल्याण किमसे हेतुती हावळो छ को? हावा। ये जग लोकुच का अतरा भारी लोकुन बलाणूच, बलाणूच। कारण जीवनेर कळा वेगळी, जीवनेर कळा वेगळी। काई वेगो काई? टाइम थोडा बंधन छ नी। तो हो, अतरा बोलताणी, हा। कार्यक्रम असो छ। वा। एक छोरी नामेर कवी। हा। छोरी केरी छ। काई कच? लोक काई केदिन, अब छोरी काई केरी छ बापेन। हा वा। ए 12 महिनारे माई दवाळी होई। ए काई करू बाप, ए काई करू बाई, मारो बाप घर छेई। आबा याडी करा याऊ बामणी। मारे याडी करा याऊ। ए 12 महिनारे माई दवाळी होई। ए काई करू बाई, मारो बाप घर छेई। आबा केरे घर याऊ बामणी। आबा केरे घर याऊ। विला तीन भेने काई केरी छ? हा, काई का बापू? 12 महिनारे माई दवाळी आई। काई करू बाई, मारो बाप घर छेई। अब केरे घर आऊं पामणी ए या। वा, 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 वा। हे याडी बिचारी बेटी घरे मा। ए हरदा आवत मन पगे पगे मा। बोल, बोल, बोल। अब कटकन बाप मारो जखुए या, हे 12 महिनारे माई दवाळी होई। ए काई करू बाई, मारो बाप घर छेई। अब केरे घर जाऊ बामणी ए या। अब केरे घर जाऊ बामणी ए या। मारो बाप आसो हेतो हो। हा। अब बेटा रेगे। वा, वा, वा। संतोष, हा, आणि सचिन। रेगे बाप। संतोषे जिम्मेदारी आसर्या की। हा, हा। ए बापेरी, ए याडीरी माया बाता बापेरी धोया। वा, वा। आहा। ए रोळी आवता बापू कत जाना रोया। बोल, बोल। बापा छेनी मारे आंगणे माय या। ए 12 मिनारे माई याडी रोळी। ए काई करू बापू मारो बापा। आबा केरे घरा जाऊ। बाबारी। आबा केरे घरा जाऊ। बाबारी। अब विचार करो तम। हा। अब दोई तीन भजन करी छ, से भजन याद छ। वा, वा, वा। अब विचार करो तम, बापून ले जाय तो कुणसी वाटेन जा, अतरा भले मनक्या आये छ। हा वा। चित्रगुप्त यमेन काई कच। हा, हा। यम चित्रगुप्तेन काई केवाळो छ। हा। अन दिगंबर भिया हमारो कुणसी वाटेन जावाळो छ। वा, वा, वा। ए बेन बाई रो मायलो फाको। बोल, बोल। ए करो दे माई मारो विश्वास दाखो। वा, वा। कुकरा न छोडू घर ये या। ए 12 मिनारे माई याडी रोळी। ए काई करू बाई मारो बाबा घरा केरी। आबा केरे घर जाऊ बामणी ये या। आबा केरे घर जाऊ बामणी ये या। धन्यवाद भाईयो। सगा शरण नातेती आपण सेहेन गोळा वेगे छा। वा, वा। आणि सुंदर असे विचार तमार मुंडाक सारी रात मांडेवाळो छ। हा, वा। करतानी आबे लगा तमार मुंडाक विषय मांडो आणि बोलतू बोलतू शब्देन हडकारे आणि किमेर ओळख पर चली जाच। हा। तो शब्द अपशब्द वेगळी आहे। बेटी मंडळी कर माफ करतो हो। मारे कार्यक्रम आता थांबवतो। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय।